أعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो महिरबान ऐं रहम कंदड़ आहे। अलिफ लाम मीम صاد كتاب أنزل إليك فلا يكن في صدرك حرج منه لتنذر به وذكرى للمؤمنين अलिफ लाम मीम स्वाद ही हिकिड़ो किताब आहे जेको तो ॾांहुं नाज़िल कयो वियो आहे। सो ऐं नबी तुंहिंजे दिलि में इन जे करे का बि तंगी न थियणु खपे। इहो त इन करे नाज़िल कयो वियो आहे त तूं इन जे ज़रिए मुनकिरनि खे डिॼाणी ऐं ईमान आणण वारनि खे नसीहत थिए। اتبعوا ما أنزل إليكم من ربكم ولا تتبعوا من دونه أولياء قليلا ما تذكرون इंसानो जेकी तव्हांजे रब तरफ़ां तव्हां ॾे नाज़िल कयो वियो आहे उन ते हलो ऐं पंहिंजे रब खे छॾे ॿियनि सहारनि जे कढ न लॻो, पर तव्हां नसीहत थोरो ई वठंदा आहियो। وكم من قرية أهلكناها فجاءها بأسنا بياتا أو هم قائلون केतिरियूं ई आबादियूं हुयूं जिन खे असां बर्बाद करे छॾियो। मथनि असांजो अज़ाब राति जे वॻड़े में ओचितो अची कड़कियो या वरी ॾींहं ॾिठे जो ओॾीअ महिल आयो जॾहिं हू आराम करे रहिया हुआ। فما كان دعواهم إذ جاءهم بأسنا إلا أن قالوا إنا كنا ظالمين ऐं जॾहिं असांजो अज़ाब मथनि अची पियो त उन खां सवाइ ॿी का वाई संदन बात न हुई त बेशक असां ई ज़ालिम हुआसूं। فلنسألن الذين أرسل إليهم ولنسألن المرسلين पोइ ईअं त ज़रूरु थींदो जो असां उन्हनि माण्हुनि खां पुछा ॻाछा कंदासूं जिन ॾांहुं असां रसूल मोकिलिया हुआ ऐं रसूलनि खां बि पुछंदासीं। فلنقصن عليهم بعلم وما كنا غائبين पोइ असां पाण पूरी ॼाण सां सभु कुझु थियल खेनि बयानु करे ॿुधाईंदासीं। आख़िर असां किथे ग़ाइब त न हुआसीं। والوزن يومئذ الحق فمن ثقلت موازينه فأولئك هم المفلحون ऐं वज़न उन ॾींहुं बिल्कुलु असुल हक़ हूंदो। पोइ जिन जा पुड़ गौरा थींदा उहे ई हूंदा कामयाबी लहण वारा। ومن خفت موازينه فأولئك الذين خسروا أنفسهم بما كانوا بآياتنا يظلمون ऐं जिन जा पुड़ थींदा हल्का से ई त हूंदा उहे जिन पंहिंजो पाण खे खसारे में विझी छॾियो हो, छो जो उहे असांजे आयतुनि सां ज़ुल्म कंदा हुआ। ولقد مكناكم في الأرض وجعلنا لكم فيها معايش قليلا ما تشكرون असां तव्हांखे ज़मीन में बाख्तियार बणाए रहायो ऐं तव्हां लाइ मंझसि ज़िंदगी गुज़ारण जो सामान मुहैया कयो, पर तव्हां थोरो ई शुक्र अदा करियो था। ولقد خلقناكم ثم صورناكم ثم قلنا للملائكة اسجدوا لآدم فسجدوا إلا إبليس لم يكن من الساجدين असां तव्हांखे ख़लक़ण जी शुरूआत कई, पोइ तव्हांखे शक्ल सूरत ॾिनीसूं, पोइ मलाइकनि खे चयोसूं त आदम खे सजदो करियो। हुकुम ॿुधी सभिनी सजदो कयो, पर इब्लीस सजदो कंदड़नि में शामिल न थियो। قال ما منعك ألا تسجد إذ أمرتك قال أنا خير منه خلقتني من نار وخلقته من طين पुछांइसि तोखे कहिड़ी ॻाल्हि सजदे करण खां झलियो जॾहिं जो मूं तोखे हुकुम ॾिनो हो। चयाईं मां उन खां भलो आहियां, तूं मूंखे बाहि मां पैदा कयो आहे ऐं हिन खे मिटीअ मां। قال فاهبط منها فما يكون لك أن تتكبر فيها فاخرج إنك من الصاغرين फरमायाई चङो लहो हितां, कहिड़ो हक़ अथई जो हिते वेही वॾाई थो करीं, निकिरी वञ। हक़ीक़त में तूं त उन्हनि मां आहीं जेकी ज़िल्लत घुरी वठंदा आहिनि। قال أنظرني إلى يوم يبعثون
चयाईं मूंखे उन ॾींहं ताईं मोहलत ॾे जॾहिं उहे सभई वरी ॿीहर उथारिया वेंदा। قال إنك من المنظرين फरमायाईं तोखे मोहलत आहे। قال فبما أغويتني لأقعدن لهم صراطك المستقيم चयाईं चङो पोइ जीअं तूं मूंखे गुमराहीअ में विधो आहे तीअं मां बि हाणे सिधी राह ते घटि झले विहंदुसि। ثم لآتينهم من بين أيديهم ومن خلفهم وعن أيمانهم وعن شمائلهم ولا تجد أكثرهم شاكرين ऐं इंसाननि खे अॻियां पुठियां साॼे खां खाॿे खां हर तरफ़ खां वराए वेंदुसि ऐं तूं उन्हनि मां घणनि खे शुक्रगुज़ार न लहंदे। قال اخرج منها مذءوما مدحورا لمن تبعك منهم لأملأن جهنم منكم أجمعين फरमायाईं निकुर हितां ज़लील ऐं तड़ियुल थी पक ॼाण त उन्हनि मां जेकी तुंहिंजे कढ लॻा तो समेत तिन सभिनी सां जहन्नुम खे भरे छॾींदुसि। ويا آدم اسكن أنت وزوجك الجنة فكلا من حيث شئتما ولا تقربا هذه الشجرة فتكونا من الظالمين ऐं ऐं आदम तूं ऐं तुंहिंजी ज़ाल ॿई इन्हीअ जन्नत में रहो जितां वणेव सो खाओ पर हिन वण जे वेझो न वञिजो न त ज़ालमनि मंझां थी पवंदव। فوسوس لهما الشيطان ليبدي لهما ما وري عنهما من سوآتهما وقال ما نهاكما ربكما عن هذه الشجرة إلا أن تكونا ملكين أو تكونا من الخالدين पोइ शैतान खेनि बरगलायो त जीअं संदन ओघड़ियूं जेकी खाउन हिक ॿिए खां लिकायूं वयूं हुयूं से संदन आॾो खोले ज़ाहिर करे हुन खेनि चयो तव्हांजे रब जो तव्हांखे हिन वण खां रोकियो आहे सो रुॻो हिन करे त मथां तव्हां मलाइक बणिजी वञो या तव्हांखे हमेशह रहण वारी हयाती मिली वञे। وقاسمهما إني لكما لمن الناصحين ऐं हुन कसम खणी खेनि चयो त मां त तव्हांजो पक्को हॾ ॾोखी आहियां। فدلاهما بغرور فلما ذاقا الشجرة بدت لهما سوآتهما وطفقا يخصفان عليهما من ورق الجنة وناداهما ربهما ألم أنهكما عن تلكما الشجرة وأقل لكما إن الشيطان لكما عدو مبين ईअं दोखो ॾेई ॿिन्ही खे नेठि लाहे विधाई। पोइ जॾहिं उन्हनि ॿिन्ही उन ई वण जो मज़ो चखियो त संदन ओघड़ियूं हिक ॿिए जे साम्हूं खुली पयूं ऐं पंहिंजनि जिस्मनि खे जन्नत जे पननि सां ढकण लॻा। तॾहिं संदन रब खेनि सॾे चयो छा मूं तव्हांखे हिन वण खां न रोकियो हो ऐं न चयो हो त शैतान तव्हांजो पधरो दुश्मन आहे। قالا ربنا ظلمنا أنفسنا وإن لم تغفر لنا وترحمنا لنكونن من الخاسرين ॿई चवण लॻा ऐं असांजा रब असां पंहिंजो पाण ते ॾाढो ज़ुल्म कयो आहे हाणे जेकॾहिं तूं असांखे न बख़्शींदे ऐं असां ते रहम न कंदे त असां ज़रूरु नुक़सान वारनि मां थी पवंदासूं। قال اهبطوا بعضكم لبعض عدو ولكم في الأرض مستقر ومتاع إلى حين फरमायाईं लही वञो तव्हां हिक ॿिए जा दुश्मन आहियो ऐं तव्हां लाइ हिक ख़ासि मुद्दत ताईं ज़मीन में रहण जी जाइ ऐं जियापे जो सामान आहे। قال فيها تحيون وفيها تموتون ومنها تخرجون ऐं चयाईं इते ई तव्हांखे जीअणो ऐं इते ई मरणो आहे ऐं इतां ई तव्हांखे नेठि कढियो वेंदो। يا بني آدم قد أنزلنا عليكم لباسا يواري سوآتكم وريشا ولباس التقوى ذلك خير ذلك من آيات الله لعلهم يذكرون ऐं आदम जी औलाद असां तव्हां ते पोशाक लाथी आहे त तव्हांजी ओघड़ ढके ऐं तव्हां लाइ जिस्म जी हिफ़ाज़त जो ऐं सूंहं जो वसीलो पिणु बणिजे ऐं भले में भलो लिबास त तक़वा जो लिबास आहे। इहो त अल्लाह जे निशानियुनि मां हिकिड़ी निशानी आहे त मन माण्हू को सबक़ पिराइनि।
يا بني آدم لا يفتننكم الشيطان كما أخرج أبويكم من الجنة ينزع عنهما لباسهما ليريهما سوآتهما إنه يراكم هو وقبيله من حيث لا ترونهم إنا جعلنا الشياطين أولياء للذين لا يؤمنون. ऐं आदम जी औलाद ईअं न थिए जो शैतान तव्हांखे वरी बि ईअं फितने में विझे जीअं हुन तव्हांजे वालदैन खे जन्नत मां कढायो हो ऐं संदन लिबास खाउन लहराए छॾियो हुआईं त जीअं संदन ओगड़ियूं हिक ॿिए जे आॾो खोले ज़ाहिर करे हू ऐं संदसि पोइ लॻ तव्हांखे उतां पिया था ॾिसनि जितां तव्हां खेनि ॾिसी नथा सघो। उन्हनि शैताननि खे असां उन्हनि माण्हुनि जो सरपरस्त बणायो आहे जेकी ईमान नथा आणीनि। وإذا فعلوا فاحشة قالوا وجدنا عليها آباءنا والله أمرنا بها قل إن الله لا يأمر بالفحشاء أتقولون على الله ما لا تعلمون. उहे माण्हू जॾहिं बि को बेहयाईअ वारो कमु कनि था त चवनि था त असां पंहिंजे अबनि ॾाॾनि खे ईअं कंदे ॾिठो आहे ऐं अल्लाह ई असांखे इन जो हुकुम ॾिनो आहे। चवीन त अल्लाह कॾहिं बि बेहयाईअ जो हुकुम न ॾींदो आहे। छा तव्हां अल्लाह ते था उहे ॻाल्हियूं हणो जिन बाबति तव्हांखे का ॼाण ई कान्हे त अल्लाह जे तरफ़ां आहिनि। قل أمر ربي بالقسط وأقيموا وجوهكم عند كل مسجد وادعوه مخلصين له الدين كما بدأكم تعودون. ऐं नबी चवीन त मुंहिंजे रब त सच ऐं इंसाफ़ जो हुकुम ॾिनो आहे ऐं संदसि हुकुम त इहो आहे त हर इबादत में पंहिंजो रुख़ सही रखो ऐं खेसि ई सॼियो पंहिंजे दीन खे ख़ालिस उन्हीअ लाइ ई करे जीअं हुन तव्हांखे हाणे पैदा कयो आहे तीअं ई तव्हां वरी पैदा कया वेंदो। فريقا هدى وفريقا حق عليهم الضلالة إنهم اتخذوا الشياطين أولياء من دون الله ويحسبون أنهم مهتدون. हिकिड़े टोले खे त हुन सिधो रस्तो ॾेखारियो आहे पर ॿिए टोले ते गुमराही लागू थी वई आहे छाकाणि त उन्हनि अल्लाह जे बदिरां शैताननि खे पंहिंजो सरपरस्त बणायो आहे ऐं वरी सम्झनि ईअं था त ॾाढे सिधे रस्ते ते आहिनि। يا بني آدم خذوا زينتكم عند كل مسجد وكلوا واشربوا ولا تسرفوا إنه لا يحب المسرفين. ऐं आदम जी औलाद हर इबादत जे मौक़े ते ठहियल सिंगारियल हूंदा करियो ऐं खाओ पियो पर हद खां न लंघो। अल्लाह हद खां लंघंदड़नि खे पसंदि न कंदो आहे। قل من حرم زينة الله التي أخرج لعباده والطيبات من الرزق قل هي للذين آمنوا في الحياة الدنيا خالصة يوم القيامة كذلك نفصل الآيات لقوم يعلمون. ऐं नबी चमीन त कंहिं अल्लाह जी उन जी ज़ेब ज़ीनत खे हराम कयो आहे जेका हुन पंहिंजनि ॿानहनि लाइ ठाही आहे ऐं कंहिं अल्लाह जूं ॾिनल पाक शयूं खाइण खां रोकियूं आहिनि। चओ इहे समूरियूं शयूं दुनिया वारी ज़िंदगीअ में बि ईमान वारनि लाइ आहिनि ऐं क़यामत जे ॾींहुं त हूंदियूं ई रुगो उन्हनि लाइ। अहिड़ीअ रीति असां पंहिंजूं ॻाल्हियूं खोले तफ़सील सां था बयानु कयूं उन्हनि माण्हुनि लाइ जेकी इल्म वारा आहिनि। قل إنما حرم ربي الفواحش ما ظهر منها وما بطن والإثم والبغي بغير الحق وأن تشركوا بالله ما لم ينزل به سلطانا وأن تقولوا على الله ما لا تعلمون. ऐं नबी चवीन त मुंहिंजे रब त जेकी शयूं हराम कयूं आहिनि से त ही आहिनि बेहयाई जा कम खुलियल तोड़े लिकल ऐं गुनाह ऐं नाहक ॾाढाई करणु ऐं पिणु इहो जो अल्लाह सां कंहिंखे शरीक करियो जंहिं लाइ हुन का बि सनद न लाथी आहे ऐं इहा ॻाल्हि बि त तव्हां अल्लाह ते हणी का ॻाल्हि चओ जंहिं लाइ तव्हांखे का ॼाण ई कान्हे। ولكل أمة أجل فإذا جاء أجلهم لا يستأخرون ساعة ولا يستقدمون.
हर क़ौम लाइ मोहलत जी हिकु मुदत मुक़ररु आहे। पोइ जॾहिं कंहिं क़ौम जो वक़्तु भरिजी आयो त हिकिड़ो पल बि न की पोइ ते पवंदा ऐं न अॻिते टपंदा। يا بني آدم إما يأتينكم رسل منكم يقصون عليكم آياتي فمن اتقى وأصلح فلا خوف عليهم ولا هم يحزنون। ऐं आदम जी औलाद यादि करे छॾिजो त जेकॾहिं तव्हां वटि ख़ुदि तव्हां मंझां अहिड़ा रसूल अचनि जेकी तव्हांखे मुंहिंजूं आयतूं ॿुधाइनि त जेको बि बेफ़रमानीअ खां बचंदो ऐं पंहिंजी हालत सुधारींदो अहिड़नि लाइ न को ख़ौफ़ हूंदो ऐं न वरी हू ग़मग़ीन थींदा। والذين كذبوا بآياتنا واستكبروا عنها أولئك أصحاب النار هم فيها خالدون। जेकी माण्हू असांजे आयतुनि खे कूड़ो चवंदा ऐं उन्हनि जे क़बूलण में वॾाई कंदा उहे ई दोज़ख में पवण वारा हूंदा जिते हू सदाईं रहंदा। فمن أظلم ممن افترى على الله كذبا أو كذب بآياته أولئك ينالهم نصيبهم من الكتاب حتى إذا جاءتهم رسلنا يتوفونهم قالوا أين ما كنتم تدعون من دون الله قالوا ضلوا عنا وشهدوا على أنفسهم أنهم كانوا كافرين। भला इन्हीअ खां वधीक ज़ालिम ॿियो केरु हूंदो जेको सफ़ा कूड़ियूं ॻाल्हियूं घड़े अल्लाह ॾांहुं मनसूब करे या अल्लाह जे आयतुनि खे कूड़ो चवे। अहिड़नि माण्हुनि खे संदन क़िस्मत जे लिखे मुताबिक़ पंहिंजो हिसो मिलंदो रहंदो तांजो उहा वेल अची वेंदी जॾहिं असांजा मोकिलियल मलाइक संदन साह कढण लाइ ईंदा। खाउन पुछंदा किथे आहिनि उहे जिन खे तव्हां अल्लाह खे छॾे ॿाॾाईंदा हो। हू चवंदा सभई असां खां गुम थी विया ऐं हू पाण पंहिंजे ख़िलाफ़ शाहिदी ॾींदा त असां हक़ जा मुनकर हुआसूं। قال ادخلوا في قد خلت من قبلكم من الجن والإنس في النار كلما دخلت أمة لعنت أختها حتى إذا اداركوا فيها جميعا قالت أخراهم لأولاهم ربنا هؤلاء أضلونا فآتهم عذابا ضعفا من النار قال لكل ضعف ولكن لا تعلمون। अल्लाह फरमाईंदो तव्हां बि तव्हां खां अॻु थी गुज़िरियल जिन्ननि ऐं इंसाननि जे टोले में शामिल थी वञी जहन्नम दाख़िल थियो। हर हिकु टोलो जॾहिं जहन्नम में दाख़िल थींदो त पाण खां अॻु थी गुज़िरियल टोले ते लानत कंदो वेंदो। तांजो जॾहिं सभु वञी गॾु थींदा त हर पोयों टोलो अॻिए टोले जे बारे में चवंदो त ऐ रब इहे ई माण्हू हुआ जिन असांखे गुमराह कयो हो तंहिं करे इन्हनि खे बाहि जो ॿीणो अज़ाब ॾिजाए। जवाब में फरमायो वेंदो हर हिक लाइ ॿीणो अज़ाब आहे पर तव्हां नथा ॼाणो। وقالت أولاهم لأخراهم فما كان لكم علينا من فضل فذوقوا العذاب بما كنتم تكسبون। ऐं पहिरियों टोलो पोएं टोले खे चवंदो त तव्हांखे वरी असां ते कहिड़ी फज़ीलत हासिल हुई हाणे जेकी कमायो अथव तंहिंजे एवज़ चखो मज़ो अज़ाब जो। إن الذين كذبوا بآياتنا واستكبروا عنها لا تفتح لهم أبواب السماء ولا يدخلون الجنة حتى يلج الجمل في سم الخياط وكذلك نجزي المجرمين। पक ॼाणो त जिन माण्हुनि असांजे आयतुनि खे कूड़ो सड़ियो ऐं उन्हनि जे मञण खां आकड़ कई तन लाइ आसमान जा दरवाज़ा कॾहिं बि न खोलिया वेंदा। उन्हनि लाइ जन्नत में वञणु ईअं नामुमकिन आहे जीअं सुईअ जे पाखे मां उठ जो लंघणु। ॾोहारियुनि खे असां अहिड़ो ई बदिलो ॾींदा आहियूं। لهم من جهنم مهاد ومن فوقهم غواش وكذلك نجزي الظالمين। उन्हनि लाइ विछावणो बि जहन्नुम जो हूंदो त मथनि ओछण बि जहन्नुम जो हूंदो। हीअ आहे उहा सज़ा जेका असां ज़ालिमनि खे ॾींदा आहियूं।
والذين آمنوا وعملوا الصالحات لا نكلف نفسا إلا وسعها أولئك أصحاب الجنة هم فيها خالدون. बाक़ी जिन माण्हुनि असांजे आयतुनि खे मञियो ऐं नेक अमल कयाऊं ऐं असां हर कंहिंखे संदसि वित आहार ई ज़िम्मेवार बणाईंदा आहियूं, उहे जन्नत जा हक़दार आहिनि जिते हू सदाई रहंदा. ونزعنا ما في صدورهم من غل تجري من تحتهم الأنهار وقالوا الحمد لله الذي هدانا لهذا وما كنا لنهتدي لولا أن هدانا الله لقد جاءت رسل ربنا بالحق ونودوا أن تلكم الجنة أورثتموها بما كنتم تعملون. उन्हनि जे दिलुनि में हिक ॿिए जे ख़िलाफ़ जेका कदूरत हूंदी सा असां कढी छॾींदासूं. संदन हेठां वाहियूं पयूं वहंदियूं ऐं हू चवंदा त साराह अल्लाह जे लाइ आहे जंहिं असांखे इहो रस्तो ॾेखारियो, न त असां पाण पंहिंजे सिर सिधो रस्तो कॾहिं बि न लही सघूं हा जेकॾहिं अल्लाह असांजी रहनुमाई न करे हा. असांजे रब जे मोकिलियल रसूलनि बेशक हक़ ई आंदो हो. उन वक़्तु आवाज़ ईंदुनि त हीअ जन्नत जंहिंजा तव्हां वारिस बणाया विया आहियो तव्हांखे उन्हनि अमलनि जे बदिले में मिली आहे जेकी तव्हां कंदा रहंदा हुयो. ونادى أصحاب الجنة أصحاب النار أن قد وجدنا ما وعدنا ربنا حقا فهل وجدتم ما وعد ربكم حقا قالوا نعم فأذن مؤذن بينهم اللعنة الله على الظالمين. पोइ उहे जन्नती माण्हू दोज़खियुनि खे सॾु करे चवंदा असां त उन्हनि सभिनी वादनि खे सचो ॾिठो जेकी असांजे रब असां सां कया हुआ. छा तव्हां बि उन्हनि वाइदनि खे सचो लधो जेकी तव्हांजे रब कया हुआ? हू वराणी ॾींदा हाओ. पोइ उन वक़्तु संदन विचां हिकु सॾींदड़ वॾे वाक़े चवंदो अल्लाह जी लानत आहे उन्हनि ज़ालिमनि ते. الذين يصدون عن سبيل الله ويبغونها عوجا وهم بالآخرة كافرون. जेके अल्लाह जे रस्ते खां माण्हुनि खे रोकींदा हुआ ऐं उनखे ॾिंगो फिॾो करणु घुरंदा हुआ ऐं आख़िरत जा इनकारी हुआ. وبينهما حجاب وعلى الأعراف رجال يعرفون كلا بسيماهم ونادوا أصحاب الجنة أن سلام عليكم لم يدخلوها وهم يطمعون. उन्हनि ॿिन्ही टोलनि जे विच में हिकिड़ी अड़ हूंदी जंहिंजे ऊचाइनि ते के माण्हू हूंदा जेकी हर कंहिंखे संदसि मुंहुं ॾिसी सुञाणे वठंदा ऐं जन्नत वारनि खे सॾे चवंदा त तव्हां ते सलामती हुजे. उहे माण्हू जन्नत में त दाख़िल न थिया हूंदा पर उन जा उम्मीदवार हूंदा. وإذا صرفت أبصارهم تلقاء أصحاب النار قالوا ربنا لا تجعلنا مع القوم الظالمين. ऐं जॾहिं संदन नज़रूं फिरी दोज़ख वारनि ॾांहुं थींदियूं त चवंदा ऐं रब असांखे इन्हनि ज़ालिमनि जी क़ौम में शामिल न कजांइ. ونادى أصحاب الأعراف رجالا يعرفونهم بسيماهم قالوا ما أغنى عنكم جمعكم وما كنتم تستكبرون. पोइ उहे ऊचाइनि वारा माण्हू दोज़ख जे किन मुख्य शख़्सियतुनि खे संदन मुंहं मां ई सुञाणे सॾु करे चवंदा त ॾिठव अॼु न की तव्हांजा जथा तव्हांजे कंहिं कमु आया ऐं न उहा मूड़ी जंहिं ते वॾाई कंदा हुयो. أهؤلاء الذين أقسمتم لا ينالهم الله برحمة ادخلوا الجنة لا خوف عليكم ولا أنتم تحزنون. ऐं छा ही जन्नत वारा उहे न आहिनि जिन बाबति तव्हां कसम खणी पिया चवंदा हुयो त इन्हनि खे त अल्लाह पंहिंजी रहमत मां कुझु न ॾींदो. अॼु त इन्हनि खे ई चयो वियो त जन्नत में दाख़िल थी वञो. तव्हां लाइ न की को ख़ौफ़ आहे ऐं न को ग़म. ونادى أصحاب النار أصحاب الجنة أن أفيضوا علينا من الماء أو مما رزقكم الله قالوا إن الله حرمهما على الكافرين. ऐं दोज़खी बहिश्त वारनि खे सॾे चवंदा त थोरो पाणी या जेको रिज़्क़ अल्लाह तव्हांखे ॾिनो आहे उन मां कुझु असां ॾे बि उछलायो.
हू जवाब में चवंदा, अल्लाह इहे ॿई शयूं उन्हनि हक़ जे मुनकरनि ते हराम करे छॾियूं आहिनि। الذين اتخذوا دينهم لهوا ولعبا وغرتهم الحياة الدنيا فاليوم ننساهم كما نسوا لقاء يومهم هذا وما كانوا بآياتنا يجحدون। जिन पंहिंजे दीन खे खणी रौशो ऐं रांदि बणायो हो ऐं जिन खे दुनिया जी हयातीअ ठगे विधो हो, अल्लाह तो फरमाए त अॼु असां बि खेनि ईअं ध्यान मां कढी छॾींदासूं जीअं हिननि हिन ॾींहं जी मुलाक़ात खे विसारे छॾियो हो ऐं असांजे आयतुनि जो इनकार कंदा हुआ। ولقد جئناهم بكتاب فصلناه على علم هدى ورحمة لقوم يؤمنون। असां उन्हनि माण्हुनि वटि अहिड़ो किताब आंदो आहे जंहिंखे असां इल्म जी बुनियाद ते मुफ़सिल बणायो आहे ऐं जेको ईमान वारनि लाइ हिदायत ऐं रहमत आहे। هل ينظرون إلا تأويله يوم يأتي تأويله يقول الذين نسوه من قبل قد جاءت رسل ربنا بالحق فهل لنا من شفعاء فيشفعوا لنا أو نرد فنعمل غير الذي كنا نعمل قد خسروا أنفسهم وضل عنهم ما كانوا يفترون। ही माण्हू नथा इंतज़ार कनि मगर इन ॻाल्हि जो त इहो नतीजो साम्हूं अचे जंहिंजी हीउ किताब ख़बर ॾेई रहियो आहे। जंहिं ॾींहुं इहो नतीजो आॾो आयो न त पोइ उहे ई माण्हू जिन अॻे उनखे पे नज़रअंदाज़ कयो हो चवंदा त सचपच असांजे रब जे रसूलनि त हक़ आंदो हो। पोइ छा हाणे असांखे के सिफ़ारिशी मिलंदा जेके असां लाइ सिफ़ारिश कनि या वरी असांखे वापसि मोकिलियो वञे। तां त असां जेकी कंदा हुआसूं उन खां ॿीअ तरह अमल करे ॾेखारियूं। उन्हनि पाण खे टोटे में विधो हो ऐं उहे समूरा कूड़ जेके घड़िया हुयाऊं खाउन गुम थी विया। إن ربكم الله الذي خلق السماوات والأرض في 6 أيام ثم استوى على العرش يغشي الليل النهار يطلبه حثيثا والشمس والقمر والنجوم مسخرات بأمره ألا له الخلق والأمر تبارك الله رب العالمين। हक़ीक़त में तव्हांजो रब अल्लाह ई आहे जंहिं आसमाननि ऐं ज़मीन खे 6 ॾींहंनि में पैदा कयो, पोइ पंहिंजी बादशाहीअ वारे तख़्त ते जलवा फरमा थियो जेको राति सां ॾींहं खे ढके थो छॾे, पोइ ॾींहुं राति जे कढ पियो डोड़ंदो अचे। जंहिं सिज ऐं चंड ऐं तारा पैदा कया सभई संदसि हुक्म जा पाबंद आहिनि। ख़बरदार थियो ख़ल्क़ बि उन्हीअ जी ई आहे ऐं हुकुम बि उन जो ई हलंदो। वॾी बरकत वारो आहे अल्लाह सभिनी जहाननि जो मालिक ऐं पालनहार। ادعوا ربكم تضرعا وخفية إنه لا يحب المعتدين। पंहिंजे रब खे सॼो आजिज़ीअ सां ऐं लिकी लिकी, बेशक हू हद खां लंघण वारनि खे पसंदि न कंदो आहे। ولا تفسدوا في الأرض بعد إصلاحها وادعوه خوفا وطمعا إن رحمة الله قريب من المحسنين। ज़मीन में फ़साद खड़ो न करियो जॾहिं जो संदसि इस्लाह थी चुकी आहे ऐं अल्लाह खे ई सॼो डिॼंदे डिॼंदे ऐं उमीद विचां। बेशक अल्लाह जी रहमत नेकनि खे वेझी आहे। وهو الذي يرسل الرياح بشرا بين يدي رحمته حتى إذا أقلت سحابا ثقالا سقناه لبلد ميت فأنزلنا به الماء فأخرجنا به من كل الثمرات كذلك نخرج الموتى لعلكم تذكرون। ऐं उहो अल्लाह ई आहे जेको हवाउनि खे पंहिंजी रहमत खां अॻुवाट ख़ुशख़बरीअ तौरु मोकिलींदो आहे। पोइ जॾहिं उहे पाणीअ सां भरियल ककरनि खे खणी हलनि थियूं त असां खेनि कंहिं मुअल ज़मीन ॾांहुं हकिले वञूं था ऐं उते मींहुं वसाए क़िस्मे क़िस्मे मेवा उपायूं था। ॾिसो ईअं ई असां मुअलनि खे मौत वारी हालत मां कढूं था त मन तव्हां को सबक़ पिरायो। والبلد الطيب يخرج نباته بإذن ربه والذي خبث لا يخرج إلا نكدا
كذلك نصرف الآيات لقوم يشكرون. जेका ज़मीन भली हूंदी आहे पंहिंजे रब जे हुकुम सां उन जी पैदावार बि जाम लहंदी आहे ऐं जेका ज़मीन ख़राब हूंदी आहे तंहिंजो उपाज त कंहिं न कम जो हूंदो आहे। अहिड़ीअ तरह असां निशानियुनि खे वराए वराए था पेश कयूं उन्हनि माण्हुनि लाइ जेकी शुक्र करण वारा आहिनि। لقد أرسلنا نوحا إلى قومه فقال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره إني أخاف عليكم عذاب يوم عظيم. असां नूह खे संदसि क़ौम ॾांहुं मोकिलियोसीं। हुन चयो ऐं मुंहिंजी क़ौम अल्लाह जी बानप करियो उन खां सवाइ तव्हांजो ॿियो को बि माबूद कोन्हे। मां तव्हांजे बारे में हिकिड़े ख़तरनाक ॾींहं जे अज़ाब खां डिॼां थो। قال الملأ من قومه إنا لنراك في ضلال مبين. संदसि क़ौम जे सरदारनि जवाबु ॾिनो असांखे त ईअं थो नज़र अचे त तूं पधरी गुमराही में पियल आहीं। قال يا قوم ليس بي ضلالة ولكني رسول من رب العالمين. नूह चयुनि ऐं मुंहिंजी क़ौम मूं में त का गुमराही कान्हे पर मां त जहाननि जे पालणहार जो रसूल आहियां। أبلغكم رسالات ربي وأنصح لكم وأعلم من الله ما لا تعلمون. तव्हांखे पंहिंजे रब जा पैगाम पहुचायां थो ऐं तव्हांजो ख़ैरख़्वाह आहियां ऐं मूंखे अल्लाह वटां जेको मालूम थियो आहे सो तव्हांखे मालूम न आहे। أوعجبتم أن جاءكم ذكر من ربكم على رجل منكم لينذركم ولتتقوا ولعلكم ترحمون. छा तव्हांखे इन ॻाल्हि ते अजब लॻो आहे त तव्हां वटि तव्हांजे ई पंहिंजी क़ौम जे हिकिड़े माण्हूअ जे वसीले तव्हांजे रब जो चिताव आयो आहे त जीअं अव्हांखे ख़बरदार करे ऐं तव्हां ग़लति रवश खां बची वञो त मन तव्हां ते रहम कयो वञे। فكذبوه فأنجيناه والذين معه في الفلك وأغرقنا الذين كذبوا بآياتنا إنهم كانوا قوما عمين. पर उन्हनि खेसि कूड़ो सॼियो नेठि असां खेसि ऐं संदसि साथियुनि खे हिकु ॿेड़ीअ में बचाए वरितो ऐं उन्हनि माण्हुनि खे ॿोड़े छॾियोसीं जिन असांजे आयतुनि खे कूड़ो सॼियो हो। पक ॼाणो त उहे माण्हू अंधा हुआ। وإلى عاد أخاهم هودا قال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره أفلا تتقون. ऐं आद ॾांहुं असां संदन भाउ हूद खे मोकिलियो चयाईं त ऐं मुंहिंजी क़ौम अल्लाह जी बानप करियो उन खां सवाइ तव्हांजो ॿियो को बि माबूद कोन्हे पोइ छा तव्हां बुछड़ियुनि ॻाल्हियुनि खां पाण न बचाईंदव। قال الملأ الذين كفروا من قومه إنا لنراك في سفاهة وإنا لنظنك من الكاذبين. संदसि क़ौम जे सरदारनि जेकी संदसि ॻाल्हि मञण खां इनकार करे रहिया हुआ जवाब में चयुसि असां त तोखे बेअकुलीअ में पियल था सम्झूं ऐं असांजो ख़्यालु आहे त तूं कूड़ो आहीं। قال يا قوم ليس بي سفاهة ولكني رسول من رب العالمين. हुन चयुनि ऐं मुंहिंजी क़ौम मां बेअकुलीअ में पियल न आहियां बल्कि मां त रब्बुल आलमीन जो रसूल आहियां। أبلغكم رسالات ربي وأنا لكم ناصح أمين. तव्हांखे पंहिंजे रब जा पैगाम पहुचायां थो ऐं तव्हांजो अहिड़ो भलो घुरंदड़ आहियां जंहिं ते वेसाह करे सघिजे थो। أوعجبتم أن جاءكم ذكر من ربكم على رجل منكم لينذركم واذكروا إذ جعلكم خلفاء من بعد قوم نوح وزادكم في الخلق بسطة فاذكروا آلاء الله لعلكم تفلحون. छा तव्हांखे इन ॻाल्हि ते थो अजब लॻे त तव्हां वटि तव्हांजे पंहिंजे क़ौम जे ई हिकु माण्हूअ वसीले तव्हांजे रब जो चिताव पहुतो आहे त जीअं हू तव्हांखे ख़बरदार करे उहा ॻाल्हि यादि करियो त तव्हांजे रब नूह जी क़ौम खां पोइ तव्हांखे उन जो जाइनशीन बणायो आहे ऐं तव्हांखे जिस्म में ताक़तवर बणायो अथाई। पोइ अल्लाह जे नेमतुनि खे यादि रखो उमीद त कामयाब थींदव। قالوا أجئتنا لنعبد الله وحده ونذر ما كان يعبد آباؤنا
فأتنا بما تعدنا إن كنت من الصادقين. उन्हनि वराणी ॾिनसि त छा तूं असां वटि इन लाइ आयो आहीं त असां फ़क़ति अल्लाह जी इबादत करियूं ऐं उन्हनि खे छॾे ॾियूं जिन जी इबादत असांजा अब्बा ॾाॾा कंदा आया आहिनि. चङो त पोइ आण उहो अज़ाब जंहिंजी तूं असांखे धमकी पियो ॾीं जेकॾहिं तूं सचो आहीं. قال قد وقع عليكم من ربكم رجس وغضب أتجادلونني في أسماء سميتموها أنتم وآباؤكم ما نزل الله بها من سلطان فانتظروا إني معكم من المنتظرين. हुन चयुनि तव्हांजे रब जी फटकार ऐं संदसि ग़ज़ब तव्हां ते पइजी चुको आहे. छा तव्हां मूंसां उन्हनि नालनि बाबति झगड़ो करियो था जेकी तव्हां ऐं तव्हांजे अबनि ॾाॾनि खणी रखिया आहिनि जिन लाइ अल्लाह का बि सनद नाज़िल न कई आहे. चङो भला तव्हां बि इंतज़ारु करियो ऐं मां बि तव्हां सां गॾिजी इंतज़ारु थो करियां. فأنجيناه والذين معه برحمة منا وقطعنا دابر الذين كذبوا بآياتنا وما كانوا مؤمنين. आख़िर सां पंहिंजी महिरबानीअ सां हूद ऐं संदसि साथियुनि खे बचाए वरितो ऐं उन्हनि माण्हुनि जी पाड़ ई पटे छॾी जिन असांजे आयतुनि खे कूड़ो छॾियो हो ऐं न वरी ईमान ई आंदो हुआऊं. وإلى ثمود أخاهم صالحا قال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره قد جاءتكم بينة من ربكم هذه ناقة الله لكم آية فذروها تأكل في أرض الله ولا تمسوها بسوء فيأخذكم عذاب أليم. ऐं समूद ॾांहुं असां संदनि भाउ सालिह खे मोकिलियो. हुन चयुनि ऐं मुंहिंजी क़ौम अल्लाह जी बानप करियो उन खां सवाइ तव्हांजो ॿियो को बि माबूद कोन्हे. तव्हां वटि तव्हांजे रब जो पधरो दलील अची वियो आहे. हीअ ॾाची तव्हां लाइ हिकिड़ी निशानीअ तौरु आहे. तंहिं करे उनखे छॾियो त अल्लाह जी ज़मीन में चरंदी रहे ऐं उनखे कंहिं बुरे इरादे सां हथु न लाइजो न त हिकु दर्दनाक अज़ाब अची अव्हां खे सोघो कंदो. واذكروا إذ جعلكم خلفاء من بعد عاد وبوأكم في الأرض تتخذون من سهولها قصورا وتنحتون الجبال بيوتا فاذكروا آلاء الله ولا تعثوا في الأرض مفسدين. यादि करियो उहो वक़्तु जॾहिं अल्लाह आद जी क़ौम खां पोइ तव्हांखे उन जो जाइ नशीन बणायो ऐं तव्हांखे धरतीअ ते उहा हैसियत ॾिनाई जो अॼु तव्हां संदसि मैदानी इलाइक़नि में आलीशान महल अॾियो था ऐं जबलनि खे टुके घर था जोड़ियो. सो कुदरत जे करिश्मनि खां ग़ाफ़िल न थियो ऐं धरतीअ ते बेफ़रमानी करे फ़साद बर्पा कंदड़ न बणिजो. قال الملأ الذين استكبروا من قومه للذين استضعفوا لمن آمن منهم أتعلمون أن صالحا مرسل من ربه قالوا إنا بما أرسل به مؤمنون. संदसि क़ौम जे सरदारनि जेकी वॾाईअ में पुर लॻा पिया हुआ कमज़ोर तबिके जे उन्हनि माण्हुनि खे जिन ईमान आंदो हो चयाऊं छा तव्हां वाक़ई ॼाणो था त सालिह पंहिंजे रब जो मोकिलियल आहे. उन्हनि चयो बेशक जंहिं पैगाम साण मोकिलियो वियो आहे उनखे असां मञूं था. قال الذين استكبروا إنا بالذي آمنتم به كافرون. उन्हनि वॾाई कंदड़नि चयो जंहिं शइ खे तव्हां मञियो आहे असां उन जा मुनकर आहियूं. فعقروا الناقة وعتوا عن أمر ربهم وقالوا يا صالح ائتنا بما تعدنا إن كنت من المرسلين. पोइ उन्हनि ॾाचीअ खे मारे विधो ऐं निहायत सरकशीअ सां पंहिंजे रब जे हुक्म जी भञकड़ी कयाऊं ऐं सालिह खे चयाऊं त आण उहो अज़ाब जंहिंजी असांखे धमकी थो ॾीं जेकॾहिं तूं सचपचु रसूलनि मंझां आहीं. فأخذتهم الرجفة فأصبحوا في دارهم جاثمين. नेठि हिकु धोॾींदड़ आफ़त अची खेनि क़ाबू कयो जो हू पंहिंजनि घरनि में ढूंढड़ा थी पइजी रहिया
فتولى عنهم وقال يا قوم لقد أبلغتكم رسالة ربي ونصحت لكم ولكن لا تحبون الناصحين. ऐं सालियो इहो चवंदो इतां निकिरी वियो त ऐं मुंहिंजी क़ौम मां त पंहिंजे रब जो पैगाम तव्हांखे पहुचाए छॾियो ऐं मां त तव्हांजी ॾाढी ख़ैर ख़ाही कई पर आउं छा करियां तव्हांखे पंहिंजा ख़ैर ख़ाह त वणंदा ई न आहिनि. ولوطا إذ قال لقومه أتأتون الفاحشة ما سبقكم بها من أحد من العالمين. ऐं लूत खे बि असां रसूल करे मोकिलियो. पोइ यादि करियो जॾहिं हुन पंहिंजी क़ौम खे चयो छा तव्हां अहिड़ा बेहया थी विया आहियो जो अहिड़ा बेलॼाईअ जा कम था करियो जेकी तव्हां खां अॻु दुनिया में कंहिं न कया. إنكم لتأتون الرجال شهوة من دون النساء بل أنتم قوم مسرفون. तव्हां औरतुनि खे छॾे मर्दनि सां था पंहिंजी ख़्वाहिश पूरी करियो. हक़ीक़त में तव्हां त बिल्कुलु लीकोई लंघे वञण वारा माण्हू आहियो. وما كان جواب قومه إلا أن قالوا أخرجوهم من قريتكم إنهم أناس يتطهرون. पर संदसि क़ौम जो जवाबु इन खां सवाइ ॿियो को बि न हो त कढो इन्हनि खे पंहिंजे ॻोठनि मां वॾा था पाकाईअ वारा बणजनि. فأنجيناه وأهله إلا امرأته كانت من الغابرين. आख़िरकार असां लूत ऐं संदसि घर वारनि खे सवाइ संदसि ज़ाल जे जेका पोइ ते रहण वारनि मां हुई وأمطرنا عليهم مطرا فانظر كيف كان عاقبة المجرمين. बचाए वरितोसीं ऐं संदसि क़ौम ते हिकिड़ो पथरनि जो मींहुं वसायोसीं पोइ ॾिसो त उन्हनि ॾोहारियुनि जी पछाड़ी छा थी. وإلى مدين أخاهم شعيبا قال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره قد جاءتكم بينة من ربكم فأوفوا الكيل والميزان ولا تبخسوا الناس أشياءهم ولا تفسدوا في الأرض بعد إصلاحها ذلكم خير لكم إن كنتم مؤمنين. ऐं मदयन वारनि ॾांहुं असां संदन भाउ शुएब खे मोकिलियो. हुन चयो ऐं मुंहिंजी क़ौम अल्लाह जी ॿानप करियो उनखां सवाइ तव्हांजो ॿियो को बि माबूद कोन्हे. तव्हां वटि तव्हांजे रब जी चिटी रहनुमाई अची वई आहे. तंहिं करे माप ऐं तौर पूरी करियो. माण्हुनि खे संदन शयुनि में कस न लॻायो ऐं ज़मीन में फ़साद न फैलायो. जॾहिं जो संदसि इस्लाह थी चुकी आहे उन्हीअ में तव्हांजी भलाई आहे जेकॾहिं सचुपचु तव्हां मोमिन आहियो. ولا تقعدوا بكل صراط توعدون وتصدون عن سبيل الله من آمن به وتبغونها عوجا واذكروا إذ كنتم قليلا فكثركم وانظروا كيف كان عاقبة المفسدين. ऐं हर वाट ते रहज़न बणिजी न वियो जो माण्हुनि खे ॾहका में विझण ऐं ईमान आणण वारनि खे अल्लाह जे रस्ते खां रोकण लॻो ऐं सही वाट खे ॾिंगो फिॾो करण जे कढ लॻो. ऐं यादि करियो उहो ज़मानो जॾहिं तव्हां थोरा हुयो पोइ अल्लाह तव्हांखे वधाए घणो कयो ऐं अखियूं पटे ॾिसो त दुनिया में फ़साद फैलाईंदड़नि जी पछाड़ी छा थी आहे. وإن كان طائفة منكم آمنوا بالذي أرسلت به وطائفة لم يؤمنوا فاصبروا حتى يحكم الله بيننا وهو خير الحاكمين. जेकॾहिं तव्हां मां हिकिड़ो टोलो उन जी तालीम ते जंहिं सां मूंखे मोकिलियो वियो आहे ईमान आणे थो ऐं ॿियो ईमान नथो आणे त सब्र करे वेठा ॾिसो तांजो अल्लाह असांजे विच में फ़ैसिलो करे छॾे ऐं उहो ई सभिनी खां भले में भलो फ़ैसिलो कंदड़ आहे. قال الملأ الذين استكبروا من قومه لنخرجنك يا شعيب والذين آمنوا معك من قريتنا أو لتعودن في ملتنا قال أولو كنا كارهين. संदसि क़ौम जे सरदारनि जिन वॾाई कई तिन चयो ऐं शुएब असां तोखे ऐं उन्हनि माण्हुनि खे जिन तोसां गॾु ईमान आंदो आहे
पंहिंजे ॻोठ मां तड़े कढंदासूं, न त तव्हांखे असांजी मिलत में मोटी अचिणो पवंदो। शुएब जवाबु ॾिनो, छा तोणे जो असां राज़ी न हुजूं त बि असांखे ज़ोरीअ फेरायो वेंदो। قد افترينا على الله كذبا إن عدنا في ملتكم بعد إذ نجانا الله منها وما يكون لنا أن نعود فيها إلا أن يشاء الله ربنا وسع ربنا كل شيء علما على الله توكلنا ربنا افتح بيننا وبين قومنا بالحق وأنت خير الفاتحين। असां त पोइ अल्लाह ते कूड़ हणण वारा थियासूं जो तव्हांजे दीन में मोटी अचूं, जॾहिं जो अल्लाह असांखे उन खां छुटकारो ॾेई चुको आहे। असां लाइ त ओॾांहुं मोटणु हाणे मुमकिन ई न आहे, सवाइ उन जे जो अल्लाह असांजे रब जी इहा मर्ज़ी हुजे। असांजे रब जे इल्म में त हर शइ अची वञे थी, उन्हीअ ते ई असांजो भरोसो आहे। ऐं असांजा रब असांजे ऐं असांजी क़ौम जे विच में हक़ मुताबिक़ फ़ैसिलो करे छॾ, ऐं तूं फ़ैसिले करण में सभिनी खां भलो आहीं। وقال الملأ الذين كفروا من قومه لئن اتبعتم شعيبا إنكم إذا لخاسرون। संदसि क़ौम जा सरदार जेके संदसि ॻाल्हि मञण खां इनकार करे चुका हुआ, पाण में चवण लॻा त जेकॾहिं तव्हां शुएब जी पैरवी करण लॻो त पोइ बर्बाद थी वेंदव। فأخذتهم الرجفة فأصبحوا في دارهم جاثمين। पर पोइ थियो ईअं जो हिकु धोॾींदड़ आफ़त अची खेनि पकड़ियो ऐं हू पंहिंजनि घरनि में ऊंधा थी पइजी रहिया। الذين كذبوا شعيبا كأن لم يغنوا فيها الذين كذبوا شعيبا كانوا هم الخاسرين। जिन माण्हुनि शुएब खे कूड़ो सड़ियो हो उहे ईअं थी विया जो ॼण उते हुआ ई न। जिन शुएब खे कूड़ो सड़ियो हो तबाही उहे थिया। فتولى عنهم وقال يا قوم لقد أبلغتكم رسالات ربي ونصحت لكم فكيف آسى على قوم كافرين। ऐं शुएब ईअं चवंदो उतां हलियो वियो त ऐं मुंहिंजी क़ौम वारो, मूं पंहिंजे रब जा पैगाम तव्हांखे पहुचाए छॾिया ऐं तव्हांजे ख़ैर ख़ाईअ जो हक़ अदा कयो। पोइ आउं हाणे कीअं थो अहिड़ी क़ौम ते अफ़सोस कयां जेका हक़ जे क़बूल करण खां इनकार करे थी। وما أرسلنا في قرية من نبي إلا أخذنا أهلها بالبأساء والضراء لعلهم يضرعون। ईअं कॾहिं बि न थियो आहे जो असां कंहिं ॻोठ में नबी मोकिलियो हुजे ऐं उतां जे रहाकुनि खे अॻुवाट तंगीअ ऐं सख़्तीअ में न विधो हुजे त मन ईअं निवड़त कनि। ثم بدلنا مكان السيئة الحسنة حتى عفوا وقالوا قد مس آباءنا الضراء والسراء فأخذناهم بغتة وهم لا يشعرون। पोइ वरी असां संदन ख़राब हालत खे सुठी हालत में बदिलाए छॾियो, एसी ताईं जो हू वधूं वधि थी विया ऐं चवण लॻा त असांजे वॾनि ते बि ॾुखनि ऐं सुखनि जा लाहा चाढ़ा ईंदा रहिया आहिनि। नेठि असां खेनि ओचितो पकड़ियो जो का खुड़क ई न पयनि। ولو أن أهل القرى آمنوا واتقوا لفتحنا عليهم بركات من السماء والأرض ولكن كذبوا فأخذناهم بما كانوا يكسبون। जेकॾहिं ॻोठनि वारा ईमान आणनि हा ऐं परहेज़गार थियनि हा, असां मथनि आसमान ऐं ज़मीन मां बरकतुनि जा दरवाज़ा खोले छॾियूं हा, मगर उन्हनि त कूड़ भायो। तंहिं करे असां बि संदन बुरीअ कमाईअ सबबि जेका पिया कंदा हुआ खेनि पकड़ियो। أفأمن أهل القرى أن يأتيهم بأسنا بياتا وهم نائمون। पोइ भला हाणे ॻोठनि वारा इन ॻाल्हि खां बेडपा थी पिया आहिनि छा त असांजी पकड़ मथनि ओचितो ई ओचितो राति जे वॻड़े में जॾहिं जो हू सुतल हूंदा न अची पवंदी। أو أمن أهل القرى أن يأتيهم بأسنا ضحى وهم يلعبون। या वरी हाणे दिलजाए थी वई अथनि छा त असांजी पकड़ मथनि ईअं ॾींहं ॾिठे जो जॾहिं हू रांदि रूंद में हूंदा अची न पवंदी। أفأمنوا مكر الله فلا يأمن مكر الله إلا القوم الخاسرون।
छा उहे माण्हू अल्लाह जी रिथियल रिथ खां बेखौफ़ थी विया आहिनि? हालांकि अल्लाह जी तदबीर खां उहा ई क़ौम बेडपी थींदी आहे जेका तबाह थियण वारी हूंदी आहे। أولم يهد للذين يرثون الأرض من بعد أهلها أن لو نشاء أصبناهم بذنوبهم ونطبع على قلوبهم فهم لا يسمعون ऐं उन्हनि माण्हुनि खे जेकी ज़मीन जे अॻूणनि रहाकनि खां पोइ उन जा वारिस थींदा आहिनि, इन ई हक़ीक़त को सबबु न सेखारियो आहे छा त जे असां चाहियूं त संदन गुनाहनि सबबु खेनि पकड़े सघूं था ऐं असां संदन दिलियुनि ते मोहर हणी था छॾियूं जो पोइ हू कुझु ॿुधनि ई नथा। تلك القرى نقص عليك من أنبائها ولقد جاءتهم رسلهم بالبينات فما كانوا ليؤمنوا بما كذبوا من قبل كذلك يطبع الله على قلوب الكافرين उहे क़ौमूं जिन जा किस्सा असां तोखे ॿुधायूं पिया संदन पैगंबरनि वटनि चिटियूं निशानियूं आंदियूं, पर जंहिं शइ खे हू अॻे हिकु भेरो कूड़ो सॾे चुका हुआ तंहिंखे वरी पोइ मञण वारा न हुआ। ॾिस, इन ई रीति असां हक़ खे न मञण वारनि जे दिलियुनि ते मोहर हणी था छॾियूं। وما وجدنا لأكثرهم من عهد وإن وجدنا أكثرهم لفاسقين असां उन्हनि मां घणनि में वाइदे पाइण जी का ॻाल्हि न ॾिठी, उटलो घणनि खे फासिको ई ॾिठोसूं। ثم بعثنا من بعدهم موسى بآياتنا إلى فرعون وملئه فظلموا بها فانظر كيف كان عاقبة المفسدين पोइ उन्हनि क़ौमुनि खां बाद असां मूसा खे पंहिंजी निशानियुनि साण फिरौन ऐं संदसि क़ौम जे सरदारनि ॾांहुं मोकिलियो, पर उन्हनि बि असांजे निशानियुनि सां ज़ुल्म कयो। पोइ ॾिस त उन्हनि फ़सादियुनि जी पछाड़ी छा थी।